आलू जी, ई दारू बाजारू है चढ़ जाला हो, त पीला पर आलू के नियत बिगड़ जाला हो। टमाटर जी, हमरो के आदत बिगाड़ देहलू हो, जब से अपन नजरिया के मर देहलू हो। कौनो दवाइया काम न करेला यहाँ वाला लोग के हो, यहाँ वाला लोग के। त कैले दीवाना ई गजरा वाला नैना हो, गजरा वाला नैना तो हर जवानिया छोड़े लगी है पनिया हो, छोड़े लगी है पनिया। आलू जी, नाजुक है हमर चढ़ल जवानिया, डाले न देव पनिया रे, तो हर जवानिया बड़ी नदनिया, डाले न देव अपन जवानिया पनिया रे। टमाटर जी, तोहर ऊपर के लागा है उठल गेरनिया, नीचवा के लागा है धसल गेरनिया, तो तोरा जवनिया है कऊ दिल्ली के राजधानिया गेरनिया। आलू जी, कैले बानी दीवाना यहाँ सब लोग के हो, यहाँ सब लोग के नइखे दवैया हमर वाला रोग के हो, हमर वाला रोग के। टमाटर जी, तू हमरा साथे जे 5 मिनट आड़ जाती तो तोहरा के हम रोग वाला दवाइया दे देती ना। दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज़ लाइक और सब्सक्राइब जरूर करें।